राम राम दोस्तों, RRM Marwar जुगाड़ यूट्यूब चैनल में आपरो एक बार बड़ो स्वागत है। मैं हूँ आपरो हाथी रावताराम चौधरी और आज री कथा आप हुणो भक्त पिंगला। गंगा जमना गोदावरी कुल खेत सिधारे, मथुरा मैया अयोध्या काशी केदारे। गंगा प्रयाग सरस्वती गोमती दुआरे, जप तप संजम होग जग सब देव जुआरे। अखी परणे जे भवे त्यों लोई मझारे, मूली ना उतरे हेती बा बेमख गुरु दुआरे। तो भक्त पिंगला जी भरी जवानी में थी, पर एक पति रे बिना बा कभी हुक री सेज माथे नी हूती। बींगे गिराक आवता, बा भी विभिन्न स्वभाव रा आवता। कोई शराबी हो तो कोई भोंगी हो, कोई नशेड़ी हो, बीने तो सब ही स्वागत करणो हो। एड़ी दशा में धर्मप्रिय नगरी में रहती। जब बा बाहर जाती तो घर गृहस्थी होतो ही जकी बीने खोटी नजरों देखती और हमेशा बीनूं घृणा करती। बींगे पास घणो हारो धन होणे रे कारण समाज में धार्मिक स्थल में सम्मान नी होतो। बीने हेंग असूती और एक कोढ़णी मानता। लेकिन मंद गति रा पुरुष आवे जका बीने आपरी आंख्यां री पलकां माथे बैठान राखता। एक बार बा बारे घूमण निकली और बा एक राजा रे बणावड़े सरोवर रे पास पूगी। तो बठे एक महात्मा जी नारी री मानता और पतिव्रता धर्म रा उपदेश दिया और सैकड़ों स्त्री पुरुष एकाग्रस्थ हो ध्यान लगा बींगा उपदेश हुणे हा महात्मा जी रा। बांगो ध्यान कथा भाव जरूर हो। महात्मा जी उपदेश दिया कि नारी रो धर्म है पति री सेवा करनी, बा भी एकाग्रस्थ हो और घर गृहस्थी ने चलावणो, क्योंकि घर गृहस्थी और नारी जगत उत्पत्ति रो मूल है। और नारी री रचना इण वास्ते ही कीवड़ी है। लेकिन यदि नारी एक पति री सेवा नी करे, एक रे भरोसे नी रहे और पराये पुरुष रे पीछे भटकती फिरे, तो वा नारी एक डाकण बण जे। इण वास्ते नारी रो पतिव्रता रहणो चाहिए। तो एड़ा उपदेश जद हुए हा तो पिंगला ही हुण लिया और बा कभी मंदिर, कथा कीर्तन स्थान रे पहाड़ करी कभी खड़ी नी हुई। पर बिण टाइम बींगे मन में आयो, बा उपदेश हुणने खड़ी होगी और बे महात्मा रा उपदेश बींगे एकदम हृदय में छेद कर दिया और बींगे हिवड़े में चुभण लाग्या। बा खड़ी रही। तो आगे रो उपदेश वरदान री तरह हृदय ने चुभ गयो और बींगा पग आगे नी पड़्या, नी पासे पड़्या, एकदम बठे खड़ी होगी। बीने एड़ो महसूस हुयो कि हासी बात कहे महादेव। और बा उपदेश हुण ढूकी। महात्मा जब उपदेश करन रुक्या तो बा आगे बढ़ी और महात्मा जी रे चरण छूं विनम्रता हूँ प्रार्थना करणी, हे महाराज, मैं एक वेश्या हूँ, हर रात मेरो तन बेचूं और मूल्य लूं, नाचूं हूँ, गाऊं हूँ, मदिरा पान भी करूं, और जो पुरुष आवे बाने झूठ बोलन कूं के हूँ थारी हूँ और थारी ही रहूँगा और किणूं प्यार नहीं करूँ। वह सब झूठ है, झूठ रे हाथ जूठण भी खाणो पड़े। बताओ, एड़ा कुकर्म करण वाली औरत रो कदी कल्याण होवे की? तो महात्मा ने पिंगला री बात को ध्यान हुण्यो और देखन बींगे चेहरे और बींगे आँख्यां हृदय री बात जाणण रो विचार कियो। तो बिण टाइम बीने उत्तर दियो कि हाँ देवी, तेरो भी कल्याण हो सके है, केवल तेरे मन बदलण री जरूरत है। बुरे कामां ने छोड़ निकल कर हिनान करन आछा वस्त्र पहनने की आवश्यकता है। एड़ो कर ले तो ईश्वर प्रसन्न हो जाए। धन पदार्थ तो ईश्वर रे। आ लीला जो होती है हर जीव आत्मा अमलों के कारण ही तो पवित्र है। जेड़ो वातावरण निकले बेड़ो ही रंग ले, और कोई बात नहीं है। तो पिंगला बोली के कीचड़ में हूँ निकलूँ कीकर, हूँ तो दलदल तक फंस गई, ठेठ ऊंडी गी परी। तो महात्मा जी कह्यो कि यत्न करने री आवश्यकता है, मन माथे काबू पा सको तो। तो पिंगला कहे कि आप बताओ, बेड़ो ही करूं, आपने गुरु धारण कर लेऊं, आज्ञा करो महाराज। आ बात कह और पिंगला महात्मा जी रे शरण पकड़ लिया। महात्मा जी ने पसीजी आत्मा देख और कह्यो कि देवी, एक प्रण करो तो तुम्हारो कल्याण हो जाए। तो पिंगला कहे, महाराज आज्ञा करो। तो महात्मा कहे, हूँ वचन दूँ, वींको पालन करो। पिंगला कहे, जीवन भर आपकी आज्ञा का पालन करूँ और मेरो मन कहे आ तो। महात्मा जी कह्यो, देख, तेरे जीवन रो वातावरण एड़ो है, गृहस्थ धर्म ग्रहण कर, एक पति री पूजा कर, पति प्यार और श्रद्धा हूँ तेरो कल्याण हो जी। पिंगला बोली के महाराज, मेरो तो कोई पति नी है, नी कोई मैं ब्याव कियो है, और मेरे हाथे ब्याव करी भी कुण थू, हूँ कीकर तपस्या करूँ? तो महात्मा जी कह्यो कि जको पुरुष तेरे पास हेंगों पहला आवे, बीने तेरे पति मान ले और बींकी सेवा कर, और दूजे रे पास तेरो तन भेंट मती करी, बिणु ही तेरी मुक्ति हो जी। तो पिंगला कह्यो, महाराज, आप मने ज्ञान दियो है, मेरे गुरु बण्या हो, और सारी दौलत हूँ आपने अर्पण करनी चाहूँ, सारी दौलत मेरे के काम री? तो महात्मा कह्यो कि जो तेरे कन्ने है वो तेरे कन्ने ही रहण दे, और धन पूंजी रख, जाओ बच्चा, तुम्हारा कल्याण होगा। इन तरह उपदेश ले पिंगला आपरे घर गई, और बीने एड़ो लाग्यो कि जैसे बीनो शरीर और दिल दिमाग हल्को हो गयो। घरे आई तो हर वस्तु बीने पराई और नुई नुई लागण ढूकी। बिन शाम बिन आपरे हिनान दिनान कियो, आसा वस्त्र पहरिया और तैयार होन बैठ गई और अडीकण ढूकी के पहलो आदमी कुण आवे। तो एक पुरुष आयो, वो एकदम जवान हो और आछे घर रो हो। बींगे आणे हूँ बीने दरवाजो बंद कर लियो और कह्यो कि देखो प्रिय, मैंने फैसला किया है, एक पुरुष रे बगैर किसी अन्य के निकट नहीं जाऊंगी और आपने मेरो साथ देणो पड़ी, आपरी सेवा करूं, आप जेड़ो कहो बेड़ो ही करूं। तो बिन आदमी कह्यो, हूँ तो रोज ही आवतो हो, आपरो ही प्रेमी हूँ और आपरे वास्ते जान देण ने ही हाजर हूँ। एड़ी बात बी पुरुष कही। आ बात हुण पिंगला खुश होगी और बीने आपरो तन मन धन सब बी पुरुष रे हवाले कर दियो। बींगे बाद दूजे कोई पुरुष रे पास नहीं गई। नाच गान सब पुरुष रे लिए हो गया। इन प्रकार कई साल बीत गया तो पिंगला बैठक भी भूल गई और वह एक गृहस्थ गृहिणी बन गई। बींगी रुचि बदल गई, बीने मदिरो पान करणो भी तो छोड़ दियो, वह धर्म कर्म री ओर बढ़ गई। और प्यारे पति ने आवतो देख में सेवा करती, बींगो दियोड़ो खाती और बींगे हाथ रो खाणो, दूजे रे हाथ रो खाणो जहर समझती। इन तरह हूँ 12 साल बीत गया। बा एक पुरुष री दासी रही। बींगी भक्ति देख लोग हैरान हो गया और बींगे प्रेमी ब्याव नी कियो और वो मर गयो। फिर जो पुरुष पहले आता बीने ही आपरो पति मान लेती और बींगी मूल मंशा पूरी नहीं हुई। एक दिन भगवान विष्णु ने बींगी परीक्षा ले, बींगे कल्याण ने लिए मार्ग ढूंढियो। बींगो धर्म देखण हारू महात्मा वसना कितनी चली है, परीक्षा लेने आया भगवान विष्णु। शाम हुई तो भगवान विष्णु एक वृद्ध ब्राह्मण रूप धारण कर और पिंगला की बैठक में आया। पिंगला ने बहुत स्वागत कियो, चरण धोया, हालचाल पूछ्या और आदर से बैठाया और पहला बांगा चरण दबाया। और जब इंगे मन री इच्छा पूर्ण करने रो विचार आयो तो वह बीमार हो गयो, बीने हैजो हो गयो और दस्तों लागण होगी। दस्तों रो रूप धारण कर और हालत बिगड़ गई। पिंगला सेवा करती रही, रात भर जरा भी आराम नहीं कियो, परंतु माथे रे बल ही नहीं आयो। एक पतिव्रता स्त्री तरह खिले माथे सेवा करती रही और सुबह होते ही ब्राह्मण मर गयो। तो बींगे मरने पर रोण लगी। बाजार वाला हैरान होया, किसी ने कईं नहीं कह्यो, पर बीने कोई बात नहीं सुनी। बीने अपने पास ब्राह्मण री चिता रो प्रबंध कियो। हाथ से सदोरा लेकर साथ ही सती होने के लिए तैयार हो गई। जब लोगों ने रोका तब भी नहीं रुकी। तब भगवान विष्णु ने अपना हाथ छोड़ दिया और वह चिता से उठ खड़े हुए। वा विष्णु रो रूप ब्राह्मण जीवत हो गयो। लोग काफी हैरान होया। पिंगला खुश होगी और बिण समय वा ब्राह्मण विष्णु रो रूप हो। शंखों री धुन अपने आप प्रगट हुई। सभी लोग हाथ जोड़ खड़ा हो गया। विष्णु ने पिंगला ने कह्यो, धन्य है देवी, मांग लो जो मांगना है, तेरी भक्ति परवान हुई। पिंगला भगवान विष्णु रे चरणों में झुकगी, पण हाथ जोड़न कह्यो कि प्रार्थना है कि हे महाराज, मेरी कोई इच्छा नहीं है, बस पापिन का कल्याण हो। आ बात सुन विष्णु भगवान खुश हो गया और कह्यो, तथास्तु, तेरी इच्छा पूर्ण होगी। बाकी जीवन अपने भक्ति में गुजारा और अंतकाल वह स्वर्ग में गई। कथा रो संक्षेप भाव है, जो कोई भी मंद कर्मी तथा किणी नेक पुरुष गुरु पीर रो उपदेश ग्रहण करन आपरो जीवन बदल ले, बिंगो कल्याण हो जाए, जगत में यश हो जाए। तो आ भगत पिंगला री साखी थाने केड़ी लगी, मने लाइक कमेंट करन जरूर बताइयो। अगर मेरे चैनल में नया हो तो मेरे चैनल सदस्यता लेन घंटी वालो बटन दबा दियो, तो आने वाले वीडियो नोटिफिकेशन थाने हेंगों पहला मिली। मिलो एक नवे वीडियो में, जद ताई राम राम, नमस्कार और खमा।